द एहो बुची तनी ढोरी देखा द एहो बुची तनी कमर हिला द एहो बुची तनी ढोरी देखा द एहो बुची धके लइका क दीजिए धके लइका क दीजिए लुटी जवानी रंगदारी में बबी जवानी तोहर बाटे गदराइल लागे लुटाई मोतिहारी मेरे बबी जवानी तोहर बाटे गदराइल लागे लुटाई मोतिहारी में जन कर छौरी कइले बानी साकारे ढोरी में तुहरा हमारे देव गोली लेके आइले बानी काटा रे नाकुरुनुपुर जन कर छौरी कइले बानी साकारे ढोरी में तुहरा हमारे देव गोली लेके आइले बानी काटा रे होई हम रंगदार जिला के होई हम रंगदार जिला के घूमिले थारा वाला गाड़ी में बबी जवानी तोहर बाटे गदराइल लागे लुटाई मोतिहारी मेरे बबी जवानी तोहर बाटे गदराइल लागे लुटाई मोतिहारी में कुरमी के ढोरी देखवले हौ देखाव सहुआन के कावना कावना से फसल बारे माला हई से पसावान के कोई कुरमी के ढोरी देखवले हौ देखाव सहुआन के कावना कावना से फसल बारे माला हई से पसावान के साजन सोने ही मद होशी भी सुनले साजन सोने ही मद होशी भी सुनले लेके जाई तो है घारी में बबी जवानी तोहर बाटे गदराइल लागे लुटाई मोतिहारी मेरे बबी जवानी तोहर बाटे गदराइल लागे लुटाई मोतिहारी में चौधरी फिल्म्स रिकॉर्डिंग स्टूडियो तुर्कौलिया।